का हो यो अपन ले गोड़ धो तड़ू लवा हम धोए ना धो ले सन पहले बिनिया नु ना ना छोड़ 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 काला भी यानी के ई औरत है सर रे औरत के नाम पर ये थू बड़ी सन कहां बड़े रे छोट बन के गो छू के पोछा तनी एथी में। अच्छा ये बता पूरा घरे तोरा गहुआ पो तोर माई बाबू मर जास सुनबे के कर बदे मुंह अभी ए जा के करा से के करा काम नहीं खे लेकिन मेहरारू तनी से सीख जतई सनु त लागत कि एकदम एथी होके जालते सन लागत कि यदि के लूरे नहीं खे कुछ हो के जैसे कर लागत ऐसा काहे कने हुआ उ हमारा घर फोन पे लड़तवन आ भैया जी लिया लावे गइल हवन बताई तो सन्ना गुलबान जे का हो हमरा तो कुछ बुझाते नहीं खे हैं बहिनी बहिनी कइले बन जा काहे ना बहिनी बीमार पर रहन त आ गुली देखे खातिर करहु खाती करे के बहाना तो पहले झगड़ा कर लेली हैं ई आदमी इहे आदमी ने सोची जी उ सोची हन कि गिरता पड़ता बैसन गिर गइली हसन आके लास्ट में ई सनक गुलबान इनकर जन बुद्धि जन हो गइल बाटे एकदम विनाश काल विपरीत बुद्धि लिखा गइल बाटे काहे उ आती तकरा में खर्चा पैसा नहीं खे ना नहीं के आ पैसा फाटत बाटे हो आ 2 रुपया कमा कमा के आदमी सोचत कि रखो एथी करो तो उ ढेर नौटंकी कइले भगवान आ जा खातिर रसगुल्ला एगो नहीं के नु ई ले जुड़ल बाटे आ डिब्बा के डिब्बा मिठाई ले गइल हवन भैया जी मिठाई हम ई केतना ही बहेंगवा हो गइल बन 4 डिब्बा गइल ह देखलू है तू अपना आँखी से देखनी है करिया रसगुल्ला रहे उजर का रसगुल्ला रहे पेड़ा रहे खुरमा रहे। अब बताओ हमरे से तनी कोई मरद ना पूछला सा कि हां रे जा तनी बहनिया के लिए सारा सामान ना लेला सा एतने पूजा खातिर रह बीएफए भूखल रही त कातना शौक से रहुआ मंगइले रही कि तनी बबुआ के पापा केरा ओरा ले आई हो हां आ केरा ओरा ना आई रहे रहुआ खातिर केरा संतरा सेव आ उनका के केरा संतरा सेव गले इतना बड़का कार्टून में अच्छा आवे त उहो ढेर अपन हक जमावत तड़ी जानलू उहो ढेर एथी करत तड़ी लेकिन अब के लिए नु त इनकरा के त बताइबे करन साथे साथे ओकरो इज्जत ना कर पूछम दीदी एक गिलास पानी के ना पूछम हो ये जे देखो तन की लड़की के फीस भरे के बाद ट्यूशन के आ स्कूली के लेकिन ना बहिन के बोलैले बिना कौन तू काज परोजन लागल बा हो काज परोजन बियाह हो गेल अपना घरे बनल रहत जब बहनिया के सूरत निहारे के रहत रखत नहीं जे काहे के बियाह हलन एकदम सब कोई बचाए पे लागल हम केतना बचाई हो हमर मरद एकदम विनाश करे पे लागल बाटे ना फोन पे मोबाइल स्विच ऑफ कर देलन उनका से कहत नहीं त बताई तो तार मर्दा हां का कोई जब इतने बहिना असल बड़न जा त रखेला बहिनिया के घरे काहे के बियाह कइला हवन जा ना बियाह कइल चाहत रहे ओकर जना के जब आवेलन जानू जब गर्मी के दिन आवेलन त आके 2 महीना बैठी आ खूब ए भैया होय नहीं की बनावत भौजी डांट सुनवावे ले खेलवाड़िया अब बनाई रौरे जी में काम हो गइल मुर्गा बनावे के शिकार बनावे के हम बना दे तनी कि जुड़ा जइहन घरे बना दे जुड़ा के खा जइहन हम तो छुई ना रौरे नु अब बनाईब ढेरी एथी करत तड़ी चोना करत तड़ी आ ना एकरा सब की मतलबे नहीं खे आवे द ओकरा बाबू के तब बताव तनी तनी का करम रौरे जी के केवाड़ी मत को सुन केवाड़ी इतना डर लागता हो आवे ना तू देखो डुगी ड्रामा कौन होई जवन ना कोइले बनी नु त कबूहे करब हम पीछे से खड़ा रहम लोग अभी आगे से तो ना तो पीछे से खड़ा जरूरी रहम अरे हम अकेला ही करा के फरिया जावे दो आ घोर सरबत देखो तो लेवा सटत रही आ माथा भारी भइल तो दुनिया के माई का है एथी करती है जी का गरमा दी गाड़ी दिया कि गांव में हमरा के काम करवा लेली सना सन करवा लो सन अब एगो लेवा सी के कहनी त अच्छा तो उ खेला करो के कहनी कि तनी डागरा बिन त काहे ना बिनली छत दबार करे खातिर छत आप कनी कपड़ा पसर मर चिल्ला दो उ आप सवार्थी यो जल्लू ओकर काम करो त खूब ठीक बाड़ू तरी से अपन कर लगारू तो ओकरा तीर बर जाला जान तनी का सोचनी के हाथ में सतुइया बन उहे घोर के लावत तनी रउओ पीले हम सिर्फ फलवा दहिया बा त खराब करबू ये दीदी सिर्फ घोर गर्मी के दिन में यही आदमी खाला पिएला रुकी लारी रहेला रुकी घोर के लावत लावा हम लेवसी आया में रखेला बाड़ी के अब जौनो मुंह लागत रहनु जौनो चिरकुट दे देत रहनु कि ज्यादा ना दिया हमर इज्जत खराब होई अब घंटा दे देतनी ए भैया तहार बड़ी याद आवत रहे हमार अच्छा गेलो के हमरा के लिए आवेलो त का करबे मान ले कि बाबू माई निखन तो हम आइनु भाई जोन भाई तब ने हां भैया लेकिन भाभी लोग ना समझलिन जाना देखो तो ना हमरा के ओ घरे उल्टा पुल्टा कैसे बोलले रहिन जा मन मान के हम रह गइनी अच्छा जाए तो बोल दे हम समझइले भाई अब ना बोलिया सर यानी के त लूरे नइखे हो ये स्कूल कब गए अति सब पढ़ा लिखा सब तब नु
यानी कि माई बाबू ना सन तब नहीं के बुझाई तो कबो भौजी फोनो लगा के ना पूछलिन कि हाँ बुची जी कैसन बानी। एक दिन फोनो लगल रहे तो दोनों भौजी काट देलिन जा, मुंह ऐठत रहलिन जा। ई तहार ना न पूछिया सन जब यानी के लड़की होई तब ई समाचार पूछिया सन यानी के तारा ले काम आया बा। हां अब ये देल रहत यानी के बोरा चाउर गेहूं हर सामान हौ सामान ई उतना लालची है सन कि जे देवेला नु ओकरे के समाचार पूछली सन जाय दो हम भाई नु। ए भैया आज हमनी के माई रही त ना नहीं दिन देखे को पड़ी। अरे का करबो सब एक दिन चल जाई माई बाबू के कर रहल बन के हमनी के रही हम। माई तो माई बाबू जी छोड़ के चल गए हमारा के। तो का करबो हो कितना कोशिश कोई दवाई बीरो सब करनी लेकिन अब ना बचलन तब का कहल जाओ। ई बात हम आज जान गई कि बेटी सच में पराया होले। अरे ये तो सच्चाई बा कि दूसरा की बेटी अपना घरे आ जाली अपन बेटी दूसरा घरे चल जाली। आज भौजाई लोग के माई बाबू सब कोई बतावे नु हमारा के हिन ताके लिन जा। हमरो माई बाबू रही तो कोई हिन ना नु ताकि हमारा के जाय दे पागल हम बाइनु हमारा भरोसा बानू जब तक जियब तोरा के हम पूछब का टेंशन ले ले बाड़ी। यही से तो आईनी ना तो आइबो ना करती। अब यही बारे आराम से 2 महीना रह यही जे ओकरा बाद जई है फोन करियन तो हम समझा दे ठीक नु। चलो भैया चलो। अब ना बोलिया सो यानी हम बात विचार कर ले बानी आ बोलिया सो तब जूता से मारा बहन की। बताओ एगो तो हम ननद बानी बताओ हमारा के सेवा पानी करे के चाहिए। हम कितना भौजाई लोग के अपन कितना मानी ना अपन ससुराल में हल्ला कोइल रही ना कि हमार भौजाई कुल हई हड़ी संग हौ हड़ी संग सीखल पूरल बाड़ी संग जैसे हम बानी वैसे काम करता बाड़ी संग लेकिन वो हमारे सगरों शिकायत करत चलेलिन। अरे यानी कि हमारा बहन में मिले में नु 7 जन्म लगी तोरा में मिलिया सकबो रे। आए हमारा घर के संस्कार बाकी तू ऐसन बाड़े कि यानी का हम का कही जाए सुपनेखियन के बड़ाई ते करता रे ना तनी के बड़ाई करे के जोग बैसन। ओ गुचनिया के माई कहत रहे कि का रे तोर भौजाई कहत रहे कि अपन माई के खा गइले। बताओ भैया हम कितना करेजा पे अपन पत्थर धइले बानी माई के हम खाई बताओ। शैतान ये कहत रहे और बड़की नु छोटा की दोनों भौजी कहलिन जब का कहब छोड़ भैया छोड़ चलो चल ना तो कहे कि आग लगावती है सिखा पूरा के ले आइल बिया। सिखावे का बहनी के बारे में हम नहीं आती का ऐसा कला भी नहीं सब दोनों के दोनों कैसे हम भाई हम जानते नहीं। चल कहाँ बाड़ी से रे ए भौजी का हो गोर लागत नहीं भौजी। नहीं के जरूरत इतना गोड़ हमार सस्ता नहीं के केहू के लागली का है तोरा का माने अंबानी अडानी का गोड़ लगियन जा रे भी पैसा फटता ज्यादा भैया नोट अरे आय अरे गोड़ लगा ते का आशीर्वाद ना तोरा देवे के का तोरा देख जरनी बारे बैठे जा बैठ तो बैठ चिल्लात का है बानी बैठते नु बानी बैठो। अच्छा तोरा के गोड़ लगल हिया त माने तू जानले ह कि तू बहुत माने महारानी हवे आए। ना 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 नौकरानी हनी महारानी हम काहे के महारानी तार बहिन हड़ी महारानी होइले हिया एकारा व्यवहार में तोहनी के व्यवहार में बहुत अंतर बा जानत रे तोहनी के एकर शिकायत घूम घूम करत रहन आई तोहनी के घूम घूम बड़ाई करे में लागल बिया। अच्छा पानी उन ले आओ एकर के पियाओ आ तनी हिसाब से रह जानले बहिन हिया कोनो दुश्मन ना हिया। सुना गोड़ा धो पानी पिया ठीक नो बढ़िया ले कुछ खियाओ पिया हम तो जाते बाजारे ले मिठाई ले आओ तनी ठीक बा भैया। और सही रहल जाला जैसे बाड़े अभी करे के बा इना की हां मत करी। ए भौजी बेगिया में सम पापड़ी ले आइल बानी। जोहर लिया दे तू कि खा के मर जेती जा और आ जेती जा राज कर तू अपना भैया लोग पे संता बड़ी का के ले लुआ चली गोड़ लागत नहीं भौजी गोड़ त ना छुई बुझा जैसा खिजा बाल बच्चा बा बाण बहंगवा ने खिजा गोड़ छुए खाती बा ए दीदी जैसन बाड़ी वैसन मिठाइयो लाई बड़ी अपने लायक कहते बाड़ू अब एहू में कोनो सोचे के बा औकात बा हो भैयावा उतर आई रहल सन पेड़ा हो त खोआ हो त घिउ हो त मलिदा हो। ए भौजी ताना मत मार जा आज हमार माई बाबू नहीं खे से न ताना मारत रु जा। बड़ी ताना लागत करे जा पे ओ तने लागत रहता काहे ना ओजे रह गइल अड़ू काहे के मुंह उठा के इधर चलैलू हो। अयो तने ताना के डर रहे त माई बाबू के जियता में हमनी के गति ना कर तू गति ना कर तू दिनवा जाला गुनवा भोर ना पड़ेला। ए भौजी हम का करत
चलत रहनी बताओ माई रहे त कितना उतान चलत रहू का दीदी माई रे याद बा? माई रे होई हाथना तेल डाल देलोस हाथना मंगा के खा लेलोस रे पेटवे में आदमी खात रहे 12 साल के उम्र में उतना गुल खिलावत रही ए भौजी तो हम लोग मत तू कर जा हमारा के एगो तो हम अपन ससुराल से अतना सुनता ही बानी तो हम लोग कम से कम जाई साथ दो जा दीदी गंगा जल लाई थी डब्बा में आले आके गोड़ धोई फिर चौ का कहला चौनी चौका पर पुराई। हां उनका के बैठाई आदर से पूरी बुनिया ओतना- बनाई भोग लगाई उतना करवावे खातिर नु उतना करे के पड़ला जगह बनावे के पड़ला ए भौजी ई जो रउआ- कह देले बड़ी नु अब ए हम का भौजी। कही अइली हम मुंह उठा के जला हम फौजी करिया चलो ना देखो ना ऐसे हमारा के करत तरीन जा सोचे आदमी कहेला कि भौजाई कुलापन ना होली संग जा तनी प्यास लागल बा अपने से गोड़ धो ले पानी पी ले बेगिया ले चल देने अंदर डाल दे तो नीचे दादा हाय रे दादा ससुरा में तो दुलार मिलते नहीं के नैहरों में नहीं के मिलत अपने से कुल करे के पड़ता हमारा नहीं ना भागिन कावा ननद मिली माई बाबू नहीं कर सोचनी भौजाई या भाई हमारे भाई तो कुल चीज करते बा भौजाई कुल नागिन नियन डोसा तोरी संग का भगवान हमारे किस्मत में कुल लिखला हुआ अपने से गोड़ धोआ तनी हम एक गिलास पानियों के नहीं के टेका ई का हुआ यो अपन ले गोड़ धोआ तड़ू लवा हम धोई ना धोले ऐसा पहले भी नहीं हम धो लेते ना ना छोड़ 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 कलाबी यानी के ई औरत है सर रे औरत के नाम पर ये थू बड़ी सर कहां बड़े रे ओकरा पे बोलावे था है ने आवता जय दो भैया छोड़ दो अरे भैया रोह ना रे हम अभी जिया था सुना ताड़ी से तो ये मर गई मरे और दुश्मन हम काहे के मरे जाए बैठ तू हमार दुश्मन ले कम नहीं खीस है कर वो हाँ अब दूसरे आदमी हित बाटे हम तो दुश्मन होइए कोई नहीं निमन बात बोला तो दुश्मनी अब हित के हो गई हमार है आज दुश्मन आगत नहीं खीस करता क्या करता इसे करके कहने की पानी पिया वो ना धो कैन धो ले देख लिए दीदी है ना, और तू- तू गइल बा हां भाई गोड़ धोदन बहिन के तो ये में लाज नहीं खे लाज वो में बनू कि दूसरा के हिन तक कतड़ू हां जाई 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 तारा तब मेरा से बोली हमरा से बोलला के जरूरत नहीं ना ना तो तारा के सुधारला कामो नहीं के तू अपने आप सुधर जीव भगवान सुधार दीहन ई बताओ बैठ बढ़िया ले बैठ इज्जत से आखिर एकरा के जाके कॉल पे हाथ धोई छोट बहन के गो छू के पोछा तनी एथी में अच्छा ई बता तोरा घरे तोरा गहुआ पर तोर माई बाबू मर जास सुनबे के करबे मुंह अभी बाजी एक झापे बुझ पे मत बोलिए सुनत रहू तोर माई बाबू मर जास आ तोर भाई भौजाई सही तोरा साथे करे तू एगो औरत हईस तो कैसन लगी तोरा तो अपने ले गोड़ धोते अपने ले पानी पियते अलग मार लेखा ठीक लगी ते अब बोलत नहीं खे ठीक लगी तोरा ना लगी ते त काहे एकरा कुकुर लेखा दशा कइले बड़े ई दोसर है कि हमारा अपन बहिन है रे एगो बहिन बिया ई त एगो बिया तोहनी के त करे कपार पर रखे के चाहिए लेकिन तोहनी के ना फोन करे के बा ना समाचार करे के बा खाली अपना रंग ए दीदी ए छोटकी ए बड़की मुहवा तूर देबे यही घरी हम आदमी बन ना तो ए जी गलती हो गई माफ कर दी हमरा के गोड़ धो हमारे सामने गलती हो गई कह एकरा ले ए बुची माफ कर दी हमरा के ना भौजी राउर का गलती बाटे हमई ना भागिन बानी आ तोरा कैसा ना भागिन बाड़े रे अभी हम बाइन रे अपना आप के कहे भागिन कहता रे मिठाई लिए देने जाए अब ऐसे ना करम बबल पापा हुनको के समझा दी है आ नहीं तो जानता सुन का करब तोरा के तो कौआ हकनी बना के छोड़ दे गधा पर बैठा के कपार छील के आ टिकवा दे माना तानी जब तक माना तानी बहिनी खाती अपना जो गोड़वा दो अभी ले जाए ले आई पनिया चला के मोटरवा से काहे पनिया खराब हो गई पिए खाती उनकरा के तू आ गइल बा भौजी रहे तो चली बुची खाना खा ले आओ भौजी है ने आवा ए बुची जा दी हमारे में गलती रहे हमरा के कितना हम दुख देनी लो
हमरा ऐसे ना करे के चाहत रहे। भौजी बड़ बड़ू न रहे तो छोट के सामने ना ऐसे कहल जाला। गलती इंसाने से ना होला। तू तो बड़े भौजाई हो, माई सामान बड़ू हमार। ठीक बा बच्ची, चली घर में चली रहो, हमरा घर में पानी पिए के देता नहीं। चलो।